कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन के बटन को क्लिक करें। धन्यवाद। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि आप मन ला जानकारी होही कि हमर एक नवा छत्तीसगढ़ी पिक्चर आत हे, मया के धोखा। तो बहुत जल्द वो फिल्म के ट्रेलर आने वाला है। मैं जानकारी दे दऊं कि वो फिल्म के ट्रेलर यही दीपावली में हमन रिलीज करबो। तो बहुत देरी हो चुके हे संगवारी हो, तेकर बर बहुत बहुत क्षमा चाहत हन, बहुत बहुत माफी चाहत हन आप मन से। कुछ कारणवश देरी होए हे हमर फिल्म के ट्रेलर आए में, ओकर फिल्म ला आए बर तो फिलहाल अभी कुछ और समय लगही। तो जो ओकर 90 परसेंट, बोलना चाहिए 70 से 90 परसेंट के बीच में शूटिंग पूरा कंप्लीट हमन कर चुके रहेन। ओकर बाद 10 परसेंट के जो शूटिंग बचे हुए रहिस हे, जो 10 परसेंट के जो शूटिंग बचे हुए रहिस हे, वो कुछ कारणवश थोड़ा से लेट होइस हे वो शूटिंग ह। तो जैसे ही शूटिंग कंप्लीट होइस हे, तो हमन हा डाटा ला देखेन, पूरा डाटा ला एनालाइज करे हन, और ओकर बाद बहुत जल्दी मैं एक अउ वीडियो डालहूँ, जेमा मेकिंग ट्रेलर करके एक वीडियो आही, जेमा हमर ट्रेलर बनाते हुए हमर वीडियो आप मन ला देखे बर मिलही। और शायद कल या परसों मोर चैनल मा आप मन ला वो वीडियो देखे बर मिलही। तो मैं ये जानकारी दे रहा हूँ कि यही दीपावली मा हमर फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म, जो एसजी फिल्म्स भगत देवरी के बैनर तले बनत हे, जेखर नाम मया के धोखा हे, ओकर ट्रेलर आप मन ला यही दीपावली मा देखे बर मिलही। अउ ट्रेलर के बारे मा अउ पूरा जानकारी मैं जो अवैया मोर वीडियो हे, जो बुधवार को शायद आप मन ला यही चैनल मा मिलही। तो अपन मया दुलार बनाए रहू अउ जरूर देखो हमर फिल्म के ट्रेलर ला। बहुत ही जबरदस्त कहानी हवे फिल्म मा। और कॉमेडी के बात तो बोलना नहीं चाहिए कि कॉमेडी किंग टिकटॉक के, हमर यूट्यूब के, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग बोलना चाहिए अमलेश नागेश, जो ट्रेंडिंग सुपरस्टार अभी कॉमेडी बर, वो तो फिलहाल हमर फिल्म मा देखे बर मिलही। और साथ ही साथ एक कई ऐसे ऐसे किरदार आप मन ला देखे बर मिलही कॉमेडी में, जो कि बहुत ही, मतलब, एकदम यूनिक है। छत्तीसगढ़ में अभी तक शायद ही ऐसे प्रयोग किए गए होही कॉमेडी के क्षेत्र में, जो हमन अपन ये फिल्म मा डाले के प्रयास करेन आप मन ला हंसाए बर। तो जरूर अपन मया दुलार बनाहू और बिल्कुल देखो भाई हमर फिल्म ला। और कई झन मन हा, हमन जैसे हिंदी मा भी कई ठो बोल देथन कि जैसे हमारी फिल्म आने वाली है मया के धोखा, उसको आप बिल्कुल देखना, अपना प्यार आशीर्वाद देना ट्रेलर को, फिल्म को, उनके आने वाले गीतों को, सॉन्ग्स को, सबको। तो ऐसने अगर हमन कुछ हिंदी मा बोल देथन तो कई झन मन के मैं कमेंट देखे हूँ कि आप छत्तीसगढ़ मा रथव लेकिन छत्तीसगढ़ी भाषा के प्रयोग नहीं करो, छत्तीसगढ़ी में वीडियो बनाया करो। तो मैं वो भाई मन से बोलना चाहूँ कि हाँ भाई, हम प्योर छत्तीसगढ़िया हन, लेकिन हमर वीडियो मन ला कई भाई मन छत्तीसगढ़ से बाहर के मन घलो देखथे, जैसे नागपुर हो गए, महाराष्ट्र हो गए, बिहार, बहुत जगह से भाई मन देखथे, भैया दीदी मन देखथे। तो मन का हे, छत्तीसगढ़ी नहीं समझ पाए कई झन मन ह, तो वो कारण से हमन ला का हे, हिंदी में भी बोलना पड़थे ताकि पब्लिक समझ पाए। तो बहुत जल्दी आने वाला हवे हमर फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म मया के धोखा के ट्रेलर, जो यही दीपावली मा रिलीज होही। और डेट, समय और वो चैनल के नाम आप मन ला बुधवार के मैं एक वीडियो डालहूँ मोर यही चैनल मा, आप मन ला ओमा एकर पूरा पूरी जानकारी मिल जाही कि ट्रेलर कतका समय रिलीज होही, कौन से चैनल मा रिलीज होही। और बाकी अपन मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।